सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा के चुनाव एनडीए नीतीश कुमार के नाम पर लड़त, ई बात गृह मंत्री अमित शाह अपन एगो इंटरव्यू में कहलन है। राजस्थान के कोटा में 102 लइकन के मौत पर राजनीति गरमा गेलक है। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी ट्वीट करके कहलन है, सोनिया और प्रियंका न समझ सकत हन माय के दुख और दर्द। 26 जनवरी गणतंत्र दिवस के अवसर पर परेड में पश्चिम बंगाल और महाराष्ट्र के झांकी इवे शामिल न करल जाए। आईआईटी कानपुर में सीएए के खिलाफ प्रदर्शन में पाकिस्तानी शायर फैज अहमद फैज के नज्म हम देखेंगे गावे पर जांच समिति गठित कर देवल गए है। निजी हाथ में जा सका है मेडिकल कॉलेज अस्पताल और जिला अस्पताल। दिल्ली के पीरागढ़ी में ओकाया बैटरी फैक्ट्री में लगल भीषण आग, जेकरा में एगो अग्निशामक कर्मी के मौत हो गेलक। महाराष्ट्र पुलिस डे के अवसर पर पुलिस सभे देखौलन करतब। केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह कहलन है कि हर स्कूल में गीता के पाठ और हनुमान चालीसा के पाठ करल जाए। कश्मीर के स्कूल में अब गावे जाए लगल है राष्ट्रगान। गोवा कांग्रेस के चार गो विधायक पार्टी छोड़ दिलन है, काहे कि उनकरा कहना है कि कांग्रेस सीएए के खिलाफ है। आज जयपुर में सीएए के समर्थन में रैली निकालल जाए, जेकरा में गृह मंत्री अमित शाह भी शामिल हो सका था। कालचक्र मैदान में बौद्ध धर्मगुरु दलाई लामा पहिलका दिन प्रवचन में कहलन कि स्वार्थ में सुख के प्राप्ति एकदम में संभव न है। पाकिस्तानी टिकटॉक गर्ल के वीडियो से पाकिस्तानी राजनेता सभे हैरान परेशान है। इंडोनेशिया के राजधानी जकार्ता में बाढ़ से भारी तबाही होलक है। बाढ़ के पानी शहर में घुस गेलक है। अबले 23 आदमी के मौत हो चुकल है। जर्मनी के एगो चिड़िया घर में आग लगे से कैकन जानवर के मौत हो गेलक है। चीन में 110 मंजिला इमारत इतना ऊंचा टावर ब्रिज, जेकर लंबाई 2 किलोमीटर है, चालू कर देवल गेल है। नवादा में एगो लड़का के मौत पर आदमी सब सड़क जाम कैलन। ई सड़क जाम करे में पुलिस और पब्लिक के बीच ढेर देर तक लाठी भंजौअल होयल। बज़्मे राही गया बिहार के सदर सैयद शाह गुफरान अशरफी सज्जाद नशीन खानकाहा करीमिया बित्थो शरीफ झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के उनकरा दोबारे मुख्यमंत्री बने पर बधाई देलन है। गया जी के शांति बाग मैदान में संविधान बचाओ मोर्चा के बैनर तले लगता ही है 5 दिन से अनिश्चितकालीन धरना जारी है। और अब कुछ खेल के समाचार। महिला हॉकी टीम के डिफेंडर सुनीता लकड़ा घुटना के चोट के चलते अंतर्राष्ट्रीय हॉकी से संन्यास लेवे के घोषणा कर दिलन है। सिडनी में आज से तिसरका टेस्ट ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड के बीच खेलल जाए। उन्हें इंग्लैंड और दक्षिण अफ्रीका के बीच दूसर का टेस्ट मैच खेलल जाए। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से गड़बड़ चल रहा है। कखनियों मौसम के मिजाज बदल सका है, झिमझाम पानी हो सका है, बिजली भी चमक सका है। ठंड से आलू के पाला त मसूरी के गलका रोग सता रहल है। और चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।